अगर आप भी चाहते हैं एशिया म्यूजिक का ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो कृपया लाल बटन को दबा के चैनल को सब्सक्राइब जरूर करें और बेल आइकन को दबाना ना भूलें। Presented by Asia Music. हेयर बैंड करैबू एक्सीडेंट मोहक के लुभाड़ा मारेलू भवन सेंट ये बाछी हम मारे का हो लगा के हेयर बैंड करैबू एक्सीडेंट मोहक के लुभाड़ा मारेलू भवन सेंट ओई ठीक के चले तो बाजता वे छागल ओई ठीक के चले तो बाजता वे छागल तोरा नीमो भइला गागल कैसे नीमो भइला गागल बाबा जय संगे काम भइल तय रंगीला लाज आज करी जय छय कोई अभी खोजू लागता बाबा जय संगे काम भइल तय रंगीला लाज आज करी जय छय दीपक देवादा के हवे इहो दाबा दीपक देवादा के हवे इहो दाबा बनला भइल कैसे कागल निमो भइल कैसे कागल Recorded by Aradhya Recording Studio, Kaithawaliya.